रायगढ़ विधानसभा क्षेत्र के सरिया अंचल के ग्राम भटली में कीर्तन महासम्मेलन के आगाज जन समाज सेवक श्री शंकर लाल अग्रवाल के मुहिम हर अब ग्रामीण अंचल में तीव्रता घलो बनिस हे, जहां कीर्तन मंडली के महायज्ञ के आयोजन ला आज पंचम कीर्तन महोत्सव के आगाज के रूप ला ग्राम भटली में दिया गिस हे, जहां हजारों के तादाद में ग्रामवासी ग्रामीण जन मन शामिल होकर के कीर्तन यज्ञ में अपन उपस्थिति ला गरिमा रूप से घलो दीन हे, जहां जन समाज सेवक श्री शंकर लाल अग्रवाल के कीर्तन मंडली सम्मेलन के ऊपर म मान प्रतिष्ठा देवाय के खातिर म अपन मुहिम ला छत्तीसगढ़ में चलाए जात हे, जे विधानसभा के कड़ी में रायगढ़ क्षेत्र के सरिया अंचल के भटली में पंचम कीर्तन महोत्सव के आगाज में 30 कीर्तन मंडली टीम के समूह ला मान सम्मान घलो दिया गिस हे, जहां हजारों के तादाद में ग्रामवासी मन पहुंच करके कीर्तन महायज्ञ के आयोजन में शामिल घलो होइन हे, जहां सरिया क्षेत्र में आज उड़िया अंचल के गीत कीर्तन मंडल भजन समूह महिला टीम मन के आगाज हर घलो भारी तादाद में दिखाई देवत हे। जे कड़ी में छत्तीसगढ़ सरकार ला घलो कीर्तन मंडली समूह मन ला मान सम्मान देवाय के खातिर म जन समाज सेवक शंकर अग्रवाल हर गांव-गांव में ग्रामीण जन के बीच में अपन मुहिम ला चलाए जात हे, जहां की कीर्तन मंडली समूह मन ला छत्तीसगढ़ सरकार के द्वारा म मान सम्मान। अउ कैसे लगिस आयोजन हर? पंचम कीर्तन सम्मेलन नामयज्ञ अष्टपहरी ग्राम पंचायत भटली में हुआ, जो हमारे शंकर लाल अग्रवाल जी के द्वारा से किया गया। हाँ। और हमारे सरिया अंचल के कीर्तन पार्टी जो आए हैं, हाँ, हाँ। सबके सहयोग से हुआ। हमारे ग्राम भटली के जितने भी भाई बहनों, जो भी माता हैं, सबके द्वारा ये सहयोग किया गया। हमें इसमें बहुत खुशी लगा कि हमारे अंचल में ये पंचम कीर्तन महोत्सव हुआ। इसमें हम लोग बहुत खुशी हैं, बहुत अच्छा लगा हमको। तो ये जो मुहिम जो चलाया जात हे गांव-गांव में शंकर लाल जी अग्रवाल द्वारा, तो ये मुहिम के बारे में बताओ कि शंकर अग्रवाल के जो मेहनत हे, का प्रतिसाद लात हे जनहित में, बताओ। शंकर लाल अग्रवाल जी ने ये कर रहे हैं कि हमारे रायगढ़ जिले में 300 कीर्तन पार्टी का, हाँ। हम लोग पंजीयन करेंगे। हाँ। और इसी को लेके मुख्यमंत्री द्वारा जाके हम लोग पंजीयन करेंगे, मुख्यमंत्री के पास पहुंचाएंगे। और ये हमारे कीर्तन के बारे में मुख्यमंत्री नहीं जान रहे हैं, अभी मुख्यमंत्री को भी मालूम हो जाएगा कि कीर्तन क्या है। हाँ, हाँ, हाँ। और इस अंचल में 300 कितना कीर्तन है, 305 पंजीयन करने के लिए कोशिश कर रहे हैं। आयोजन किया जात हे, तो ये मन में आप मन शामिल होवत हा, तो आयोजन के बारे में बताओ कि यहाँ कितना समिति मन आत हे, टीम मन आत हे और ये आयोजन में का प्रतिसाद मिलत हे कीर्तन मंडली ले, बताओ। इसमें सबले बढ़िया तो यह हे कि, हाँ। भगवान के प्रति आस्था सबले हे। हाँ। और हमर कीर्तन मंडली वाला मन ला जो सम्मान मिलना चाहिए छत्तीसगढ़ में, हाँ। वो सम्मान नहीं मिलत हे। हाँ। ओकरे बर हमर शंकर अग्रवाल जी लगिन हे। पड़ोसी राज्य उड़ीसा में कीर्तन वाला मन ला बहुत ही सम्मान मिलथे, हाँ। ओमन ला सब चीज मिलथे, हाँ। ग्राहक बाहक सब। हाँ, हाँ। तो आगामी जो आयोजन हे आप मन ला कीर्तन समिति बर, तो ये मन ला मुहिम ला कहाँ तक लेकर के आप मन जाना चाहत हो, बतावा। हमर शंकर अग्रवाल जी कम से कम 300 कीर्तन पार्टी ला जोड़े बर, हाँ। ओमन के इच्छा हे। हाँ। और भगवान करे कि जल्दी से कीर्तन पार्टी जुड़ जाए। हाँ। और हमर सरकार जोन हे, जोन भी बने सरकार, तो सरकार ला मांग रखा जाए कि हमर छत्तीसगढ़ में भी सम्मेलन के आयोजन किया गिस हे। तो यहाँ कितना टीम मन, कितना गांव से आकर के आपके प्रतिभा में शामिल होइन हे और ये मन ला कितना सम्मान करे, बताओ। आज ग्राम भटली में, हाँ। पंचम कीर्तन महासम्मेलन का आयोजन करे रहेन। हाँ। ओमे पूरे गांव के सहयोग मिलिस, हाँ। पूरे गांव के 2000, 2500 आदमी, हाँ। माता बहनें, बच्चे मन, सब ला, हाँ। आनंद आइस। और लगभग 17-18 गांव के पार्टी, कीर्तन पार्टी मन यहाँ सम्मिलित होइन, हाँ। और अपना प्रदर्शन करें। हाँ। भगवान राम के, भगवान कृष्ण के नाम ला लें। ओकर बाद पूरे गांव के सम्मेलन होइस। हाँ। आज पूरा गांव त्योहार के रूप में मनात हे। हाँ। पूरा इलाका त्योहार के रूप में मनात हे। हमन शामिल हन, हमन ला बड़ खुशी लगिस। आगामी ये जो कीर्तन सम्मेलन के आयोजन के बारे में बताओ कि आगामी का योजना है आप लोग के द्वारा? मैं पहले भी आप मन ला बताए रहेंव, हाँ। कि हमर कीर्तन सम्मेलन के पूरे रायगढ़ जिला के, रायगढ़ विधानसभा के सभी कीर्तन मंडली मन ला जोड़ना है। हाँ। तो मैं आज हमर पंचम कीर्तन सम्मेलन हो गिस हे। हाँ। लगभग पाँच से सात कीर्तन सम्मेलन और होही हमर। हाँ, हाँ। अभी बरसात आ गिस हे, आज इंद्र भगवान के भी आशीर्वाद रहिस। और बहुत अच्छा मौसम मिलिस। सब मन बड़े आनंदित होइन। और आगे भी हमन कैसे 5 से 7 और सम्मेलन कराबो और करात रहबो। आपके द्वारा जो ये मुहिम चलाए जात हे कीर्तन समिति सम्मेलन के, तो येला क्या हमन राजनीतिक गलियारा में लेकर के सोच सकत हन? आपके नजर हर कैसे हे, मैं नहीं समझता हूँ। लेकिन यहाँ कोई राजनीति नहीं है। हाँ। ना कोई राजनीतिक बात होत हे। हाँ, हाँ, हाँ। यहाँ तो भगवान राम के, जगन्नाथ महाप्रभु के, चैतन्य महाप्रभु के, हाँ। राधा कृष्ण भगवान के सब नाम गाम चलत हे। हाँ। एमे राजनीति के कोई मतलब नहीं है। हाँ, हाँ। राजनीति अलग चीज है। हाँ। और गांव के सम्मेलन, पूजा पाठ अलग चीज है। हाँ, हाँ। हमारा मुहिम है कि 300 कीर्तन पार्टी ला जोड़ के हाँ, हाँ। सबला एकत्रित करना है और ये सम्मेलन आगे बढ़ाना है। और भगवान रामचंद्र के, राधा कृष्ण के जो नाम है, ओला आगे बढ़ाना है। हमारा मकसद ही वही है। ठीक, धन्यवाद।